प्रेम से बोल गजानन महाराज की जय। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। ओ, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे ना। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे ना। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। शुभ लाभ के ददा रिद्धि सिद्धि के गोसइया। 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 माता गौरी के दुलरवा, कातिक के छोटे भइया, हमला ज्ञान दे दे। जय हो। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर, सब ला जयकारा लगाना हे। नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देव होता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो पावन धाम ग्राम जंगलपुर में सुंदर जन्मोत्सव पावन पर्व भगवत कथा का आयोजन हो हे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में देना है, हारमोनियम में। हाँ, ये जतका भागही ततका मैं भागहूँ दादा। हाँ, दूसरा वो हमर में अंतर है, है नहीं? श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ पानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रे, हाथ अइसे चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके हे तेला उलाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, एला उलाओ। कइसे? हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। दशरथ राजा, दशरथ राजा, कौशल्या हे रानी। कौशल्या हे रानी। दशरथ राजा, दशरथ राजा, कौशल्या हे रानी। कौशल्या हे रानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राज करत हे कोन? दशरथ। कइसे? त दशरथ ह डिग्री। हाँ। देवता मन ओकर नाम दशरथ राखे भाई। असल कबे तो ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ह डिग्री हे, ओकर नाम का हे? भानुमति। छत्तीसगढ़ के बेटी हे ना, भानुमान राजा अउ चंद्रमती रानी, ओकरे बेटी के नाम भानुमति रिहिसे। त कौशल्या नाम कइसे पड़ गे? एला दक्षिण कौशल कहाय, अभी छत्तीसगढ़ बनिस हे, एकर नाम दक्षिण कौशल। कइसे? अउ अयोध्यापुरी उत्तर कौशल, हे नी? इहाँ के राजा के नाम भानुमान, रानी के नाम चंद्रमती। अब एके झन ओकर बेटी, ओकर नाम भानुमति रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओतका बड़ राज रानी हे नी, शादी हो गे त कोनो नाव थोरे धर दी, गांव के नाव से बेटी मइल जाने जाथे। अब दक्षिण कौशल ले गे रिहिस ना, एकरे सेती अयोध्या वाला मन ओला कौशल्या दई कहिन। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। असल में ओकर नाम कबे त भानुमति। हाँ, दशरथ ह डिग्री हे, दसों इंद्री जेकर काबू में हे, दसों दिशा में जेकर यश के पताका लहरात हे, हे नी? हाँ, दिग्विजय हे, एकर नाम दशरथ हे दादा, सबो ल दशरथ नी कहे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर दसों इंद्री काबू में हे। हाँ, हे नी? दसों दिशा में यश के पताका लहरात हे, देवता मन जेकर कर नतमस्तक हो जाथे, ओकरे नाम दशरथ हे। दशरथ ह डिग्री, ओकर नाम कबे त अजू कुमार महाराज अज, अउ इंदुमती के ओकर बेटा के नाम का हे? अजू कुमार। ये महाराज अज कोन हे? राम के डोकरा बबा। इंदुमती हा ओकर दादी माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम अजू कुमार, ओकर नाम भानुमति। देवता मन ओकर बीरता ल देख के ओकर, हाँ, नाम कर दिन दशरथ। आज ले तोला दशरथ कबो महाराज। अउ दक्षिण कौशल गे रिहिसे, एकर सेती भानुमति के नाम कौशल्या पड़ गे। ए ओतका बड़ जगत के माता हे नी? हाँ, जे भगवान असन ला जनम दे हे, तेकर नाव ल कोनो धर दिही गा? कइसे? पंच बनबे तेला नी धरे नाव ला। पंच बनत हे तेकर नाव नी धरे, आए हे पंच महोदय जी, हे नी? हाँ, सम्मान देथन नी? तो भगवान के असन महतारी हे, तेकर नाव ल कोनो धर दिही गा? त दक्षिण कौशल गे हे, एकर सेती ओकर नाम कौशल्या। प्रेम से बोल, कौशल्या मैया की जय। अउ दू झन रानी अउ रहिन दशरथ के, एक झन के नाम सुमित्रा अउ एक झन के नाम केकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन पत्नी। हाँ। भले रामायण कथा सुनत हे, लेकिन आदमी के कोन जनी मति कइसे हो जाथे। अइसने कथा चलत रहा तब रामायण होत रहिस गा। अब जगह जगह रामायण चलथे, भगवान के कथा। त ये सुन डारिस, दशरथ के तीन झन पत्नी हे। हाँ, एक झन दोखहा अपन घरवाली ल जाके कहाथे, कथा सुने ल गे रहे हो कथे, हाँ। के झन रहिस ओकर बाई दशरथ के? कथे तीन झन। त महूं एको झन अउ नानहूं, अइसे किहिस गा। त वो कहे लगे, पंडवानी सुने हस? कथे हाँ। द्रौपदी के झन रहिस? पांच झन। त महूं हाँ। अइसे किहिस गा। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, त ओमे का गुण हे, तेला हमन ला पकड़ना हे, हमन गलत चीज ला पकड़थन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कथा श्रवण करत हो ना, तो ओला जीवन में उतारो। कुछ न कुछ बात हा, हे नी, जीवन के कल्याणकारी हे दाई ददा हो। हाँ, ओसवा बात रथे तेला छोड़ दे। अरे बने बात से मतलब हे, अच्छा बात ला राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह जगह कथा होथे, रामायण होथे, लेकिन आदमी ओकर पुण्य नी ले सकत। कारण का हे? कइसे? कथा च बोलइया जरहा हे, तब कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिना पिए त मंच में चढ़े नहीं। अइसे अइसे मंडली हे, भोरहा मत रह, अउ उसने रामायण मत करवा। करवात हस ना, त बने रामायण करवा ददा। जे सात्विक हे, ये ग्रंथ के महत्व ल जाने। ये हिंदू के सबले बड़े ग्रंथ हे जी। चहुँ शास्त्र सब ग्रंथन को रस। ते भागवत करवाबे ते, हे नी? हाँ, पंडवानी करवा ले, महाभारत करवा ले, अजुर्वेद, गरुड़ पुराण करवा ले। अब एक धार रामायण ला राख। कइसे? छह शास्त्र, 18 पुराण के रस एमे भरे हे, जेला शिव जी सहमति दे दे हे। अब एकर ले अउ बड़े ग्रंथ हो सकथे? कइसे? अउ कतको बड़ भागवत करवा, कतको बड़ विद्वान ल बला दे, वो पुष्टि करही त कहाँ से करही? ई रामायण से। ई सबूत हे। हाँ, पुष्टि करे बर नहीं, रामायण के कथा ल बोलही तब ओकर पुष्टि होही, तब वो भागवत हे। अउ वेद पुराण में बताय हे, संत महात्मा मन, बड़े बड़े संत मन कथे, वो कतको बड़ विद्वान बन जाय, हे नी, चाहे शिव पुराण बोले, चाहे भागवत बोले, जब तक रामायण के एक ठन चौपाई नी बोलही नी, त वो प्रवक्ता नी होय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त असल चीज ला हमन नकल बना दे हन, ये तो दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ। तो कथा होत हे ना, तब बने आदमी ल मंच में बइठार ददा, जे ह भगवान के महत्व ल समझा, हे नी, समझे, अपन नी सुधरही, दूसरा ल कइसे सुधारही जी? एकरे सेती जगह जगह रामायण होत हे, अउ अंतिम के दिन ते जाके देख ले, वो गांव गती ला मनमाने होली छींकत रही, नाचत रही, अउ सबके मुंह सूंघबे नी, त एको झन खाली नी रहय। वो संचालक हे ते महकत हे, सेंट में, सेंट लगाय रहिथे कथे। बात समझ आत हे नी? तो ये बात हे भैया, हमर रामायण कथा जरूर सुनत हा। अब अयोध्या वाला सही नी बन के लंका वाला सही बन गे, त फेर तो रामायण के रहस्य हम मिलही। एकरे सेती जगह जगह कथा होत हे ना, ओकर महत्व नी मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिलावा दे। ओ राधे, ये हाथ अइसे। ओला बता दे, हाथ ला टांगे ल कहाथे कथे। एती ल नी देखस वो, अंते ल देखथस। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाँ, मैं कोनो ल नी छोड़ों दादा, मैं बता देत। हाथ ऊपर जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राम। लाज लागही का? काकरो घर घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो, एला बजाना हे, एला उलाना हे, त कई झन के ये चलथे, ते नी चले। एला चुटरे बे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव, तब कथा म आनंद आही। राधे, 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 श्याम से मिला दे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अरे विभांडक मुनि, विभांडक मुनि तपस्या म लीन होगे, तपस्या म लीन होगे। शंकर भोला के, शंकर भोला के तपस्या किए भैया, तपस्या किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभांडक नाम के मुनि रहय। अब वो, है नी, मुनि कोन हे? कश्यप ऋषि के बेटा हे। अउ ओ समय में ओकर असन कोई तपस्वी नी रिहिन दादा। अतका अर्जन, तेज अतका बरत हे, त देवता मन कायर मरे लग गे ओकर बर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। अभी भी मृत्यु लोक में अच्छा ते भजन कीर्तन करना। कइसे? कई ठन तोर विपत्ति आ जाही तोर ऊपर। काबर? वो देवता मन कायर मरथे ना। अभी तमिक थोरे जी, चारों जुग में वो घटना बीतत आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान के भजन में लग जा, भगत रथे तीच मन ला ज्यादा दुख मिलथे। कइसे? अउ भगत मन ओला देख के दुखी हो जाथे, आई, हमन रात दिन भगवान के पूजा पाठ करथन या, फेर कोन जने वो आँखी ल तोप दे, वो आँखी ल नी तोपे, वो दोकहा मन भिड़े तोर बर। कइसे? हव, राहु केतु मन सब भिड़े रथे, अब कइसे करबे? हमन ले ज्यादा पावर हो जाही रे, मृत्यु लोक में जनम ले हे ते ह, है नी? भगत मन ला ज्यादा दुख मिलथे, तेकर कारण हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन दूसरा ल तुलना करथन, रात दिन एहा पूजा करे, पाठ करे, मंद मउहा पीथे, शराब जुआ खेलत हे, तेकर जीवन ह चकाचक मजेदार। अउ हमन रात दिन भगवान के पूजा करत हन, तेला भगवान ह सजा देथे यार। भगवान हमन ला चिन्हत नइ हे कथे। वो चांटी कोरकोटी चिन्हत हे, तोला नइ चिन्ही? सब ला जनम देवइया, लेकिन भगवान परीक्षा लेथे, रहा बेटा, अरे कब तक मोर नाम के सहारा लेथस, रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर में खीर हे जी, भगवान के तपस्या करबे नहीं, ओकर लाइन में रबे त अब्बड़ परीक्षा लेथे। सुदामा, हव, पहिरे बर कपड़ा नइ रहा। अउ काकर मित्र हे? भगवान कन्हैया के, है नी? अतका जगह वो धोती सिले रहाय, अउ सिले के जगह नइ रहा। अतका जगह वो धोती सिला हे, अउ सिले के जगह नहीं। उसने कोनो पहिरथो तुमन? एको ठन साड़ी ला, एक कनी फड़, अइसे रेसा निकल जाही, तेला नइ पहिरन, डिफाल्टर हो गे तेला। है नी? एक कनी कपड़ा फट जाही, तेला नइ पहिरन। ये, अब वो भगत मन ला देखे, जइसन समय बिता दे हे प्रभु, ते राखे तिही हमर बर सुख शांति हे। ते जइसे हमला बनाए, उसने हमरा जीवन चले। मन में शांति हो, संतुष्ट हो, तेकरे जीवन में भगवान के आगमन होथे। तग सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जाहि तही विधि राखी राम, तही विधि रही। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सही हे जी, तही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रही। ओ जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान तोला अतका सुंदर जीवन दे दिस, अउ ओकर ले अउ सौभाग्य के बात का हे? त हमन ला दरिद्री झपा हे, हे नी? अउ मिल जातिस। कइसे? अतका मिल गे त जी नी जुड़ात हे, अउ पा जाते। भगत मन ला देखे खाए बर दाना मिली, तब ले भगवान के नाम नी छोड़िन। हमर कर भगवान सब चीज दे दे, तब ले 1 घंटा भगवान बर समय नी निकाल सकन हमन। 1 घंटा का बाबा, अगरबत्ती सुबह शाम तो जला देतिस, ओतको टाइम नहीं आदमी ला। तो ही तो दुख के कारण हे। अउ हम कथन भगवान हमला दुख देथे गा। अरे सब चीज ला तोला दे दिस, तेकर बर तोला समय नहीं हे, त दुख नी पाबे त का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी कहाथन गा, हमर असन दाढ़ी बढ़ाओ, निकल जाओ सब झन। हमन तो 12 महीना घूमत रथन, न घर के चिंता, न बन के चिंता, हे नी? जिहाँ जिहाँ दार भात, तिहाँ तिहाँ माधो दास। भगवान के नाम गाना हे, रसगुल्ला खाना हे। अउ सबो जगह नी मिले, अब जिहाँ मिल गे, मिल गे, इहाँ दबा हे मैं तीन चार ठन। अभी जाए के जाना जोरबे, रात भर गाड़ी चलही, फोकट का। कइसे? त भगवान के नाम ला गा के देख जी, तोला का का दे दिही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली पहली रामायण शुरू करे नी, त साइकिल में जान दाई ददा, साइकिल। हाँ। आघू में एक झन बइठे, एक झन पाछू में, बड़े बड़े झोला, अउ पेटी तक नी रहा, जे गांव जान ती गांव पेटी ढोला। हाँ, गोला वाला एक झन आ भैया, हला देव कहे, नी आय तभो ढोला के पेटी निकल जाय, जा। वो समय चलत हे भगवान के कथा, धीरे धीरे मोटरसाइकिल ले, तो मैं तीन झन जोरान, हे नी? हाँ, आघू में बैग, हाँ, बगल में ढोलक, पाछू में पेटी, अउ तीन झन आदमी। पुलिस वाला रोके, "ए, खड़े हो जाओ।" काय? तीन तीन आदमी बइठे हो, दो गाड़ी में जाना चाहिए। एके ठन के पेट्रोल के नी मिले, अउ तमाशा करत हते। एके ठन ओ दारी चढ़ौतरी सिस्टम रहा, वो जतका दे दे, ततकी में चले। अब तो भगवान के दया अइसे हो गे, कतका लेबे महाराज, 51,000 लेबे? अते दे ददा। वो तपस्या करे हे ते आज मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी साइकिल नी रहा, पंचर हो जाय, एक ठन साइकिल में तीन झन आदमी जान। आज भगवान के दया अइसे 18 लाख के गाड़ी में घूमत हन। तपस्या करबे तब तोर ददा, अउ तपस्या नी करबे त भगवान तोला आगे बढ़ाही जी। हमर जीवन में उतरे हे ते बात ल हम बोलथन, दूसरा के का भरोसा, वो बना के गोठिया दिही। अउ हम तो खुद साबुत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यूट्यूब जे मन देखत हे ते मोर अतीत ल मैं बतात रथों। काबर? जे अपन अतीत ल भुला गे त जीवन में ओकर विकास नहीं हो सके। दुख के समय ल भुलाबे तब थोरे होही। वो दुख के समय ल हम रोज सुबह याद करथन, प्रभु हम कहाँ रहेन तेला ते कहाँ लेग दे, ये तोरे कृपा ए। बस अतकी प्रार्थना कर, अगरबत्ती कोचक, भात ल खाव, निकल कीर्तन में जा। 1 घंटा ल माला जाप करबे त कहाँ वहाँ गंडई आय सकबे गा? कइसे? वहाँ 12 बजे निकले हन, मंझनी मंझना, नींबू पानी, कते कर जीरा पानी पिए के मारे ठिकाना जम गे। हाँ, अतका गर्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के, साल भर के पहिली, हाँ, बुक करबे तब समय बनत हे, हे नी? हाँ, साल भर के पहिली ये प्रोग्राम, कहाँ बात छट्ठी हो हे अउ बर्थडे में कीर्तन होत हे। साल भर के समय ले रही, छट्ठी होही त फोन करिस, कइसे करबे गा? कथे, समय च नहीं हे भैया। त ले मैं छट्ठी रोक देथों महाराज, ओकर बर्थडे में आबे चल। साल भर के बाद एती। हव, अब तो अइसे हो गे हे, बर बिहाव होथे, अब बुकिंग कर देथे। हमर घर छट्ठी होही त आबे गा कही, त वो जानथे, एको महीना रुकी तहन बुक हो गे, जा। वो समझ गे हे, 9 महीना, 10 महीना म ही, एको महीना ला घुचा दे अउ बुक कर दे। भगवान कसम उसने चलत हे। अइसे वो शादी होय, त कतक दिन होगे जी, कते मही कथे। अभी बर बिहाव होइस गा, त कइसे जान डारे ते वो महीना ही, एक दू महीना होगे हे। हे नी? अब दू तीन महीना ला, अब घुचा घुची के छट्ठी ल करबो गा, त एते महीना म करबो महाराज। अब वो डेट ला बुक कर दे, ए साल भर के पहिली बुक, तब वो छट्ठी म आथन। कृपा काकर हे? ओकर। पहिली हमन इसने पाँव पर के कथा बोले जान, अब दया अइसे होगे ते साल भर के अकतहा भगवान हमन ला रोजी रोटी दे देथे। त ओकर भरोसा करके देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। हो मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दशरथ महाराज के तीन पत्नी हे। हाँ, बड़ा सुशील हे। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमित्रा, जे पति के सच्चा मित्र हे, तेकरे नाम सुमित्रा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकई ल सब गारी देथन, लेकिन ओकर असन महतारी नइ हे, जे भगवान असन के नाम ल रोशन करे बर, हे नी, भले अपन बदनाम होगे, वो जानत रहिसे कि राम ल अगर बनवास देवा देंव त मोर पति नइ बांची, भले मैं रांड़ी हो जाहूं बेटा, लेकिन जा दुनिया में जे काम करे बर तोर जनम हो हे, हे नी, ते काम ल पूरा कर, जा, भले मोला दुनिया गारी दिही, लेकिन हे नी, तोर काम ल मैं बनाहूं रे, जा मोर आशीर्वाद। एक झन के राम थोरे, कई कई के राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो केकई अइसन माता नइ हे दादा, हमन भले ओला गारी दे देथन। त केकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 अलख निरंजन मइनसे बन गे। अलख निरंजन मइनसे बन गे। हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में सुंदर नगरी राज बसा हे, तीनों पत्नी लेकिन पति के, हाँ, चरण सेवा करे, पति के अनुकूल जीवन बितात हे। एती विभांडक हे मुनि अतक तेजस्वी रिहिस हे, त ओकर सन कोई ऋषि नइ रिहिन ददा, हे नी? एकर तेज ला देख के, तपस्या ला देख के देवलोक के आसन डोलत हे। इंद्रासन में इंद्र बइठे हे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, एती ल देख ना वो पवन देव ला, अंते ल देखथस। ध्यान कथा म रहय दाई ददा हो, अउ लोग लइका ल अपन अपन राखो, अंते तंते मत भेजो। ये काकर लइका ये? अब बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभांडक मुनि के तपस्या ल देख के देवता मन, अरे, ये अतका तेजस्वी, अतका तपस्या हे, हो सकथे इंद्रासन ल पाए बर तो तपस्या नइ करत हो, तब एकर तपस्या ल टोरे जाय, तब अप्सरा मन ल भेजे लग गे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, एमन अप्सरा हे देवलोक के। कामदेव के जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। एमन ढोलक तबला वाला। उहाँ नाचा पार्टी बने हे। अमृत तो भगवान पिया दिन, लेकिन भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखे म समय ल बिता दिन। कइसे? अउ नाचा देखथे तेला मार परथे। हे नी? अभी कतक सुंदर कथा चलत हे। एक डहर माता मन, एक डहर पिता मन, कोई टेंशन हे? अउ ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नइ करही, ते दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो चीज नइ मिले, त कई झन पी खा के अपन घर वाले उठे। फेर झगरा होही, कइसे हो गे? कते डहर ले आए, अजरहा मारत हे ते। वो तो नाचा देख के आए, कइसे करबे? वो प्रभाव हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य देखत हे, आसन डोले लग गे देवलोक के ददा। ये कोन तपस्या करत जी? कथे विभांडक मुनि। हो सकथे इंद्रासन ला पाए बर तपस्या करत होही। हाँ, अतका तेज हे ओकर में। त एक काम करो, एकर तपस्या ल टोर दो। त कोन जाही? कथे उर्वशी ल भेज दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उर्वशी पहुंचे लग गे, लक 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 रूप बरत हे, अप्सरा हे ना, देवलोक के, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, अप्सरा हे, वो तो सदाबहार उसने दिखाई जाए। हाँ, आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे हे ते मन, हाँ? त गा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही ददा। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एमे रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, दूसरे ल देख दे तो घुदेवरे रणचंडी दई आथे कहे। मैं नी कहा कम मेकअप मत करो कहि के, तो मेकअपे करे बर हे, फब जाय तेकर नाम मेकअप, घात सुंदर फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे गा। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नी दिखही जी, तब फब जाय तेकर नाम मेकअप। अइ नी, अपन रुचि भोजन, अपन रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय, घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। ओए, कोन चुप रे हस रे, कि तब मेकअप हे वो। झझक जाय के लइक उसन नहीं। हमर गंवई गांव बहुत बने हे, शहर मन में जाथन त देखथन। हाँ, जइसे ओकर फेस नहीं हे, तइसे चमका हे। अइ नी, नी फबे ते मेकअप थोरे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी लक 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 रूप बरत हे, अउ देवलोक के ओ तपस्या करत हे ना ऋषि, ओकरे कर पहुंचे लगे उर्वशी। तब नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। साधु तपस्या में बइठे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, अइसने माला। हमरो गुरु जी देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे गा, भगवान के नाम, हे नी? आँखी मूंदे हे, अब विभांडक मुनि शिव जी आराधना करे लग गे ददा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उर्वशी देवलोक के अप्सरा हे, साधु बइठे माला जाप करत हे, नाचे लग गे गा अपन, नृत्य करत हे, तपस्या ल बिगाड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस अउ नी सकिस ना तपस्या ल टोरे ला, त घेरी बेरी ओला छुए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी छुए लग गे ओला। हाँ भाई, तोर मन ह भगवान के, हाँ, समर्पित हे, तपस्या में लीन हे, अउ सामने वाला के मन का हे? एकरे सेती कई झन महात्मा मन अपन चरण ल छुअन नइ दे। कइसे? कलयुग ह परीक्षित अउ चरण ल छू दिस। अउ जइसे छुइस हे, ओकर मन बदल गे, कलयुग के प्रवास हो गे उहाँ, हे नी? हाँ, ओकर माथा म बइठ गे। हाँ, परीक्षित कतका बड़ गलती कर पारिस, हे नी? हाँ, मरहा सांप ल डार दिस साधु के मुड़ी म। बात समझ आत हे नी? त एकरे सेती कई झन मन छुअन नइ दे। हाँ, मोर छुओ झन दादा। अब कइसे करबे? अब जेकर पुण्य हे ते छुही, हे नी? अब बने बने हवत त ते कोनो पाँव परत हे तब, हाँ, बन जाही, हे नी? अब तहू उसने हा, तोर में क्षमता नहीं हे, पुण्य अर्जन नहीं हे, त पाँव परबे, सब ल त आशीर्वाद भी बांटबे, त ते मरबे त बांचबे। हे नी? तो भाई भगवान के नाम, हाँ, के सहारा होना चाहिए। कोई भी पाँव परत हे ना, तो वो तोला नहीं पाँव परे भैया, वो परमात्मा ल पाँव परत हे। ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। आदमी का पूजा हे जी? हाँ, बड़े बड़े महात्मा मन संग बइठे रहन, गुरु आश्रम में, त आए अउ पाँव परे, मैं लजाओं गा, नानचर रहंव त। काबर मोला वोला नहीं परतिन महाराज ल कहे। कहे लगे, बेटा, ये तोर प्रणाम नहीं करे जी, ओकर पाँव परत हे। भगवान के नाम लेके त्याग करे हा, हे नी? घर द्वार ला छोड़ के साधु के संगत में परे हा, हे नी? ये भेष के पूजा हे, ये साधु साही पूजा हे, तोर पाँव नहीं परे, भगवान के प्रणाम करत हे। अउ कभी भी कोनो पाँव परत हे, तो भगवान के नाम ले दे, वो ओला प्राप्त होही। तो तोर में का क्षमता हे, कोन ला आशीर्वाद दे सकबे ते? ये दे तो संत मन के पावर हे। कोनो पाँव परबे ना संत मन ला, तो भगवान के नाम ले दी, जय श्री राम, जय श्री राम कहे, वो प्रणाम ओला प्राप्त होथे। काबर? ओकरे अंश अन, ओकरे काम करइया, हमन ओकर चपरासी अन। हे नी? अउ चपरासी का पावर, कोनो ल वेतन दे सकही वो? देने वाला वो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, संत महात्मा मन भगवान के दूत होथे, हे नी? ओकर, हाँ, संदेश वाहक होथे, एकरे सेती ओला प्रणाम करे, भगवान ला प्राप्त हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विभांडक मुनि तपस्या में लीन हे, अउ घेरी बेरी वो अप्सरा नाचत नाचत आय अउ छुए गा, अउ घेरी बेरी छुइस नी, कोने मोला छुइथे कहि बट ले आँखी ल उघार पारिस। वो तो देखिस ते अतका सुंदर कन्या ए, वो तो देखे नहीं रहा नारी ल कोनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के साधु मन वहाँ जंगल भटका मत मन रहा जी, मइनसे ल देखेच नहीं। कइसे? अउ नारी के सुंदरता देवलोक के अप्सरा ए, ओला देखिस नहीं, ये सटर चटर के ददा, ये लीब लाभ नहीं होथे। वो साधु अतका तपस्वी हे, ते वो सुंदरता मोहा गे, नारी में पावर हे। बड़े बड़े साधु मन अभी जेल भोगत हे, देखत हस नहीं? कारण का हे? सुंदरता में पावर हे, भक्ति ल बिगाड़ देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे भगवान ला आघू में रही काम करही नहीं, हाँ, तिही ये दुनिया में बाँच सकथे ददा। कइसे? अब जे अपन आप होके अपन गर्व से काम करहूँ कही नहीं, जो भी कर रहा हूँ मैं कथे, तब ओला गिरा देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर सांस में भगवान के नाम लेते रहो, तब ये कलयुग में ऐनी वो अस्तित्व ह बाँची ददा। वो विभांडक मुनि हे, जेकर से इंद्र ह डर्रात हे, मोर गद्दी छीन लिही कहिके। अउ वो नारी ल देख के मोहा गे, तपस्या बिगड़ गे। कहाँ ओम नमः शिवाय, ती स्वाहा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सटर चटक गे, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आँखी आँखी हो गे चार, दोनों हो गे प्यार, अउ का बात। तागा, नैन लड़ जइहै तो जीव रामा कट होइबे करे। नैन लड़ जइहै तो जीव रामा कटक होइबे करे। नैन लड़ जइहै तो मनवा मा कटक होइबे करी। नैन लड़ जइहै, नैन लड़ जइहै तो मनवा मा कटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जीव रामा कटक होइबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? ये शरीर में सब जगह काम के निवास हो जाथे, समझ? देखबे तेमे काम मत होय, कोनो ल देखत हस त तोर मन खराब मत होय, हे नी? सूंघबे तेमे, हाँ, काम के, हाँ, मत आय। कइसे? वो गुलाब फूल देत रथे ते काय, वो बिगाड़े बर तो हे। ओला पेट भर सूंघबे नहीं, तोर मन में काम आ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोलबे तेमे काम के शब्द मत रहा। कइसे? श्रवण करत हस तेमे काम के शब्द मत सुनाय तोला। त अइसे हो ही नहीं सके। हाँ, कोनो डहर ले तोला वो काम के बदबू आबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। कहाँ घर जात हो? ले जाओ। ये विदा हो गे ओकर, तइसे लागत हे। हे नहीं? हाँ, ले ले। अब सगा हे बिचारी मन, लुगरा कपड़ा पा गे, जात हे। अइसने फंक्शन होथे नहीं त पहिली कोनो ल विदा मत करे। ये हमन ल बोलइया मन ल टेंशन हो जाथे। हव, अब विदा नहीं होय रही त, ओहो, घर वाली पूछतिस हो, "जात हन दीदी, एक कनी अउ रुकना, कम से कम आधा घंटा अउ फायदा मिल जातिस।" वो तो विदा हो गे हो, ओकर लुगरा कपड़ा धर डारे हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूर दूर से आ रहे थे, कइसे करबे? हाँ, जाना भी पड़थे, परिवार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर बैठारो नहीं लाए। वहू ल बैठारो, वो पार के ला। हाँ, कैमरा मेमरा हला दी दई, कैमरा वाला के 1-1.5 लाख के घाटा हो जाय। बैठ। एला मोला देखा तो। वो दे। चुप बइठ, गोबर चोट्टा नहीं तो तमाशा कर। चुप रह। एला देखत रह, तोरे आइटम हे। अउ लइका मन ला कथस का मतलब, एला देखत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी छुइस नहीं, तब तो उर्वशी ल देख के एकर मन में काम जाग गे। उठ गे गा, उठ के देखिस, ते भिंभोरा जाग गे, बड़े बड़े सांप डेड़ू मन, अइसे तपस्या करे हे ओहा, ते बड़े बड़े सांप डेड़ू मन उहाँ जगह बना डार रहा हे। देखिस ते दियारे दियार, हे भगवान, ये अतक सुंदर नारी, अब मैं इहाँ दियारे दियार हंव, तब गंगा में स्नान कर लेथंव। अब स्नान करहूं तब एकर सामने में जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा में स्नान करे बर विभांडक मुनि चले लग गे ददा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। विभांडक जइसे गंगा में पहुंचिस ना, गंगा ल प्रणाम करे लग गे। जगत तारनी गंगा, कइसे? हाँ, चाहे टंकी में नहा, बोरिंग के पानी में नहा, हे नी, तालाब में नहा, नदी में नहा, गंगा तो का, हे गंगा मैया, कहि पाँव पर अउ नहा, अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, उला जोंक धरथे। पाँव नी परबे, सजा नी भोगबे जी, तो प्रणाम करके स्नान करना चाहिए। हव, कइसे? हव, अउ हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन आधा घंटा के 2 घंटा लगाथे, एड़ी लगाथे, सी, सी कहे, वो पचरी छबना उखड़ जात हे। नहानी खोली के टाइल्स ओदर गे, कइसे लगवा रहे जी कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही। ओह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं खपरी, हे नी? अब इही मन सके, हमर खर्री ओदर दे। उसने रगड़बो। त तो लइका मन नी नहाय गा, इंकर मन करा। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते आ। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, जबरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, गोबर चटके रही, ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कहे। अउ कहीं छोड़ा पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, नदी में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हे नी? नहानी खोली, कपाट बेड़ी दे के दूचर दूचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन नहाए के जुवान। सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धर तो बाहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो तो भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही तो बाहरी में चटक दे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो तो भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सोझे, अउ ददरिया गाबे कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो गोठियाय ते काला, बोजे हे ते काला गोठियाय, वो तो धार बोहा जाही ददा। चाहा बन गया, अइसे हो गया। वो नी गोठियाय, बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहा। त कइसे? वो लिपत ही तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हो। त सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। ताली ला बजाव दाई हो, कई झन कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवान ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे के लगे। कइसे? हव, माताच मने जादा उसने। त गा, वो जल्दी गोठ बात में भुला जाही। हे नहीं, कब आहे बहिनी, 1 घंटा होइस या। बने बने हे या, काला बने बने बहिनी, धान बो डारे हन, हमर घर के दवाई छींचे के मारे लस खा गे। एक झन वो कहात हे, काला बताबे, हमन दुख भोगत हन या, नावा भैंसा ले मर गे, कर्जा हो गे बहिनी। इही कर गोठियाए बर हे। अउ समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। ध्यान कथा म रहा अंते नी, हे नी? अउ अंते तंते गोठियाथे ते मोर देखे नी भाई, मैं बता दे। अब कथा सुनबो कहि काय जान होय, ते अंते बात ल गोठियाबे थोरे बनी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन कर झूम जाओ, मन आनंद हो जाए। तग, हे ना? राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। सुंदर विभांडक मुनि गंगा में स्नान करे बर जइसे, हाँ, प्रणाम करके स्नान करिस हे, ये उर्वशी कहे लग गे, हे भगवान, ये मोला नी देखही तइसे लागथे, अउ देख के मुग्ध हो गे हे ना। हाँ, मोला देखही कहिके वहू नहाए लगे, अउ ये मोला नी देखत हे, एकर तपस्या कइसे बिगाड़व, एकर मन ला कइसे मोर ऊपर आकर्षित करव, अइसे कहिके कहाथे, नहात रहिसे, अपनो नहाए बर उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गंगा में उर्वशी घलोक नहाए बर उतर गे अप्सरा हे जी। अउ जइसे गंगा में, हाँ, डुबकी लगा के जइसे निकलिस हे, सुंदरता ल देख के मुग्ध हो गे, अतका पन आसक्त हो गे कि विभांडक मुनि ब्रह्मचर्य ला, हाँ, रिहिस हे ते ब्रह्मचर्य टूट गे, शरीर के शक्ति स्खलित हो गे अउ गंगा में बहाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शरीर के शक्ति स्खलित होके गंगा में बहात जात हे, अउ गंगा में बहात जात हे त तरी में एक ठन हिरनी पानी पियत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी पानी पियत हे, अउ पानी पियत रहा नहीं, हाँ, तब वो शरीर के शक्ति, विभांडक मुनि ब्रह्मचर्य के शक्ति, साधु महात्मा, हे नी? अउ वो पानी के साथ में वो गर्भ में प्रवास हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी के साथ में वो हिरनी अपन गर्भ धारण हो गे। ब्रह्मचर्य के शक्ति ददा, पानी के साथ में पीस ते गर्भवती हो गे। पीस अउ चल दिस, एकर तपस्या बिगड़ गे। उर्वशी गंगा में बूड़िस ते अउ नी निकलिस, अंतर्ध्यान हो गे। देवलोक चल दिस। ये विभांडक खोजत हे, अरे कहाँ चल दिस? हो सकथे कोई, हाँ, अप्सरा होही, शरीर के शक्ति तो स्खलित हो गे, तपस्या बिगड़ गे, बस ओतकीच बर तो आय रहिस हो।